ये जी सुनी ना, आई सीख ली कुछ आज भी नया नया। जैसे कि आज हमने का कुछ होमोफोन्स या होमोनिम्स कहल जाला ओकरा के सीखल जाई। जेमे कि मोस्ट इम्पोर्टेंट जो डेली यूज के बाटे 4 गो वर्ड रहल जाई। और यहाँ सबसे इम्पोर्टेंट हमने के का सीखे के बनू कि जैसे कहीं कहीं क्या होला, बहुत कंफ्यूजन होला, सेम वर्ड अलग जगह दिखी तो ओकर अलग सेंस निकलता। आ उहे वर्ड बा दूसरा जगह जाके कहीं अलग सेंस में यूज भइल बाटे, तो ई कन्फ्यूजन आज दूर हो जाए एकदम जड़ से। तो सबसे पहले का बात बाटे दिमाग से ई चीज निकाल देवे के बा कि एगो वर्ड के एक एगो मीनिंग होला। इंग्लिश में अगर नहीं है, इंग्लिश के एगो वर्ड के कई जगह ओकर यूज बाटे, अलग अलग सेंस में यूज कइल जा सकेला, जाला भी। जैसे कि एगो हम वर्ड लेते क्लोज, तो क्लोज के हमने क्या, जहाँ जब से पढ़ाई करते हैं सब इतना पता बाटे क्लोज का मतलब होला बंद कर देला, बंद कर मतलब कर देवे के, ओकरा सेंस में खाली यूज होला। जबकि एक दू गो सेंस में यूज बा। पहिलका सेंस बा टू शट समथिंग, मतलब कोनो चीज के बंद कइल। या दूसर का सेंस बाटे टू बी वेरी नियर, मतलब कोनो चीज के बहुत ही पास या समीप रहला, ओकरा सेंस में यूज कइल जाला। तो दू गो सेंस में यूज कइल जाला। क्लोज के मतलब बंद कइला के सेंस में, दूसर का कोनो चीज के बहुत समीप देखल जाला कि फलाना हमारा बहुत क्लोज बाटे, हम ओकरा बहुत क्लोज बैठल रहनी है, तो वो सेंस में भी यूज कइल जाला। दूसर का वर्ड बाटे प्रेजेंट। प्रेजेंट के 3 गो सेंस में यूज होला। पहिलका टू गिव और डिस्प्ले, क्योंकि कुछ देला के सेंस में, या फिर प्रस्तुत या कुछ पेश कइला के सेंस में। जैसे कि ना कहल जाला कि फलानवा बड़ा बढ़िया प्रेजेंट कइलक ह, वही प्रेजेंट से प्रेजेंटेशन वर्ड बनल बाटे। तो जैसे फलानवा बहुत अच्छा प्रेजेंट कइलक, कोनो चीज प्रस्तुत कइलक बहुत बढ़िया से। ओकर दूसर का सेंस बाटे गिफ्ट के सेंस में। जैसे उपहार के कुछ कइल जाला कि हम उनका के फलाना चीज प्रेजेंट कइनी है, तो ओकरा सेंस में। थर्ड बटे करेंट टाइम, जैसे कि अभी जो टाइम चलता एकरा के हमनी कहल जाला प्रेजेंट टाइम। तो प्रेजेंट तीन मतलब वर्तमान एकर सही हिंदी अर्थ निकलेला। तीनों सेंस में यूज हुई। प्रेजेंट के फर्स्ट देला या प्रस्तुत कइला के सेंस में, दूसर का उपहार के सेंस में, तीसर का करेंट टाइम यानी वर्तमान समय के सेंस में। तीसरा वर्ड बाटे कंसोल। कंसोल के 2 गो सेंस में यूज बाटे। पहिलका टू प्रोवाइड कंफर्ट, यानी कि कहीं दिलासा देहल, मतलब कोई आदमी बहुत ज़्यादा बेचैन बाटे ओकरा के एकदम मतलब अच्छा महसूस करा देहल, वो सेंस में। दूसर का कैबिनेट फॉर अ रेडियो और टेलीविजन। पुरनका जमाना में रेडियो टेलीविजन के जमाना में नुका होत रहे, एगो कैबिनेट बने, एगो केबिन बने जब एकदम साउंड प्रूफ रहे ओकरा के भी, तो ओकर हिंदी मीनिंग रहा दीवारगिरी। तो कंसोल के 2 गो सेंस में यूज हो गए। पहले का दिलासा देहल के सेंस में, दूसर का दीवारगिरी का सेंस में। एगो वर्ड बाटे रिफ्यूज। रिफ्यूज के भी 2 गो सेंस में यूज बा। पहले का टू नॉट एक्सेप्ट, यानी कोनो चीज एक्सेप्ट ना करे, यानी इनकार कर देला या मना कर देला के सेंस में। दूसर का वेस्ट और गार्बेज के सेंस में, कोनो कचरा या जूठन कहीं पड़ रहा नु ओकरा के भी रिफ्यूज वर्ड से मतलब ओकर यूज किया जा सकता, सेम सेंस दी। तो एक 2 गो सेंस हो गए रिफ्यूज के। एगो इनकार कर देला मना कर देला, दूसर का कचरा या जूठन। एगो वर्ड बाटे डेलीगेट। डेलीगेट के भी 2 गो सेंस निकलेला। पहल का कई बार यूज कइल जाला टू गिव ड्यूटीज टू अनदर, यानी केहू के कोनो चीज सौंपला के सेंस में। जैसे कि हमारे एगो हम एगो ड्यूटी में बानी, जैसे हम का कनी केहू के डेलीगेट कर दी, मैंने दूसरा के सौंप देनी कि सुन आज हमर छुट्टी बाटे, तू है फलाना काम कर रही है, तो वो सेंस में हो गल, यानी सौंप दहल अपन जिम्मेदारी या कोनो चीज। दूसर का एगो सेंस बाटे एन इलेक्टेड और अपॉइंटेड रिप्रेजेंटेटिव, यानी केहू के चुनाव करके और कुछ कोनो एगो पोजीशन दे दहल, ओकरा सेंस में प्रतिनिधि के सेंस में भी यूज करेला। तो डेलीगेट के 2 गो हो गल। एगो कोनो चीज सौंपला के सेंस में, दूसर का प्रतिनिधि के सेंस में। यही से नु कई बार स्पीच वगैरह में सुने के मिलेला कि ऑनरेबल डेलीगेट एंड और मतलब बताओ ऐसे ना बोला जा सकता, वो डेलीगेट का मतलब प्रतिनिधि। तो हम आशा करते नहीं ये वीडियो से बहुत कुछ सीखे के मिलल ही। और चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर मत भूलिए। और वीडियो अगर पसंद आए लोग तो लाइक कर दी, आप पूरा अपना ग्रुप में शेयर कर दी ताकि अधिक से अधिक लोग लाभ ले सके। सो थैंक्स फॉर वॉचिंग।